भजन छ। मारो भिया भियारा गोरा मेळाई मा चाली ती काई रा। मारो मारो गोर भियारा गोरा मेळावे मा चालती काय रा। ए गोर मेळावे मा चालती काय रा। ए गोर मेळावे मा चालती काय रा। ए गोर मेळावे माई लाभ गणेरा। ए मिट जावच तारे जलम अंधेरा। ओ वाटेती चाली ती काय रे। गोर मेळावे मा चालती काय रा। अरे गोर मेळावे मा चालती काय रा। भजन करी भिया। हा, गोर मेळावे चालीची काई रा। कोनी काई? हावनी। गोर मेळावे माई लाभ घणेरा। घणेरा। संधी आरीच है। सोनो करलो। छेटी मत करो। हावनी। खेचलो। हो। कारण आपण खेचेवाळाच गोरमाटी छा। वा, वा। आंगेती खेचते आयता। हा। पण अब आपण खेचला। खेचो, खेचो। संधी आवगीच, संधी गमावा कोनी। हावनी। पण निरा के कायती जम कोनी भ्या। वेनी, वेनी, आकाडाम उतरणू लागे। करणू बापू। लागच। हा वा। काहीतरी मेहनत करणू लागच। जना फळ मळच। जना फळ मळच। हावनी। भजन करी रे। ए मेवरा मे मायाची काय रा। रे गोर मेळावे मायाची काय रा। रे गोर मेळावे मायाची काय रा। आरामशीर बोल रे। गोर मेळावे मायाची काय रा। आरामशीर बोल नी। वा। हा, हा। काय रे गोर मेळावे मायाची काय रा। रे गोर मेळावे मायाची काय रा। भ्या, कोई बात करे ना। हा भ्या। काहीतरी करू लागच रे। लागच, लागच। आंग चटका लागच। हा। ना कोई बात आपण घडच। घडच। कोनी काय? हावनी। साधारण साधारण कोणते काम करेन जरी गे। हा। तरी पण आपणेन होत काहीतरी कष्ट करू लागत। करू लागत। जन कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है। काही गमाणू लागत। हावनी। निरा आयतेच महाराजे लार जर धाटे हिंडे तर जम कोनी। मळेनी, मळेनी। आपणेन बी काहीतरी कळकळ करणू लागत। ही संधी व्यर्थ गमायर छेनी। वा। अत्राच बोलतानी मार कार्यक्रमेन आतच म विराजमान। शाबास। करतानी बोला, बोलावू सेवारी। आवे आले गजरा हो कले मा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोरबंद। हॅलो।